हीउ निर्वाण पीढ़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे मुंहिंजो नालो मुसरतु उरसाणी आहे हिन लेक्चर जो उनवानु आहे सेकिंड छा आहे इन में पाण वक़्त जी माप खे सम्झंदासीं ऐं ॼाणंदासीं दा त हिकिड़ो सेकिंड केतिरो वॾो थींदो आहे पाण ख़रीदारी करण खां अॻु माप ऐं तौरु ज़रूरु आण कंदा आण आहियूं माए यानी मास जी तौर लाइ पाण किलोग्राम या पाउंड जो एको इस्तेमालु कंदा आहियूं नंढा फ़ासिला या ॾेघ मापण लाइ पाण सेंटीमीटर या इंच जो एक इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं त ॾिघा फ़ासिला मापण लाइ पाण किलोमीटर जो एक इस्तेमालु कंदा आहियूं पर वक़्त खे मापण लाइ कहिड़ो एक इस्तेमालु थींदो आहे साल ॾींहुं कलाक मिंट या सेकंड, धरती पंहिंजे मेवर में बि फिरंदी रहंदी आहे त सिज जे, जे चौधारी बि चकर लॻाईंदी रहंदी आहे जेतिरे वक़्त में धरती सिज जे चौधारी हिकिड़ो चकर मुकमिल कंदी आहे ओतिरे वक़्त खे हिकु सालु सॾबो आहे ॾिघनि अर्सनि खे मापण लाइ साल जो इस्तेमालु थींदो आहे जेतिरे वक़्त में धरती पंहिंजे मेहर में हिकिड़ो चकर मुकमिल कंदी आहे ओतिरे वक़्ति खे हिकिड़ो ॾींहुं सॾिबो आहे पर हिकिड़ो सेकंड केतिरो वॾो हूंदो आहे पाण हिकिड़े ॾींहं खे चोवीहनि कलाकनि में विरहाईंदा आहियूं हर कलाक खे सठि मिंटनि में विरहाईंदा आहियूं ऐं हर मिंट खे सठि सेकिंडनि में विरिहाईंदा आहियूं मतलब ता हिकली जे 86400 हिस्से के हिक सेकंड सदबो आहे पर इन चक्कर के धरती हमेशा हिक जतरे वक्त में मुकम्मल कानकंदी आहे धरती जो चक्कर आहिस्ते आहिस्ते सुस्त थी रहयो आहे आइ दीं वडो थी रहयो आहे इन करे असा धरती जे हिक चक्कर जे आधार ते वक्त के मापे नथा सगो પણ લડકણે એટલે કે પેન્ડ્યુલમ જે એકડે ચક્કર કરે એક સેકન્ડ સમજી સગો થા પર લડકણે તે હવા જે दाब જો અસર પેજી સકે થો જેસા એનો જો ટાણો એટલે કે ટાઈમ પીરિયડ متاثر થી સકે થો ઇન કા સિવાય લડકણે તે ગરમી પદ એટલે કે ટેમ્પરેચર જો અસર ભ પેજી સકે થો જેસા એનજી ડેગ घटि वध थी सघे थी ऐं नतीजतनि इन जो टाणो यानी टाइम पीरियड बि मुतासिरु थी सगे थो। आम ज़िंदगीअ में असां वक़्त खे मापण लाइ लुडकणो इस्तेमालु करे सघूं था पर साइंसी मक़्सदनि लाइ पाण खे वक़्त जी इंतिहाई तुज़ माप करणी हूंदी इलाही नंढिड़ा वक़्त मापणा हूंदा आहिनि जहिड़ो क ससी सेकंड जेको जो पिथ सेकंड जेको सेकिंड जो ॾहों लखो भाङो आहे ऐं ननो सेकंड जेको सेकंड जो अरबो भाङो आहे वक़्त जी तुज़ माप लाइ पाण अरिड़वीं घड़ियाल यानी ऑटोमिक क्लॉक इस्तेमालु कंदा आहियूं अरिड़वीं घड़ियाल में सी जीम जो अणो इस्तेमालु थींदो आहे तंहिं करे पाण अॻ में सी जीअम हिक सौ टेटीह जे अणे खे सम्झंदासीं

यानी इलेक्ट्रॉन्स चकर लॻाईंदा रहंदा आहिनि पहिरें मदार में ॿ बर्किया ॿिए मदार में अठ बर्किया टे ऐं चोथे मदार में अरिड़हं अरिड़हं बर्किया पंजे मदार में अठ बर्किया जॾहिं त सभिनी खां ॿाहिरे मदार में हिकिड़ो अकेलो बरकियो चकर लॻाईंदो आहे सीज़ियम जे अणे जे सभ खां ॿाहिरे मदार वारो बरकियो न रुगो नाभ जे गिरद मदार में चकर लॻाईंदो आहे बल्कि इन मदार में हेठि मथे टिप बि ॾींदो रहंदो आहे मतिलबु त इन में हिकिड़ी लर्ज़िश आहे जंहिं सबबि अणे मां लहरूं निकिरनि थियूं इन जे, जे हिकु टिप खां ॿिए टिप जे विच में हमेशह बराबरि बराबरि साही हूंदी आहे जंहिंखे टाणो यानि टाइम पीरियड सॾिबो आहे इहो टाणो घटि वधि कोन थींदो आहे इन ते गर्मीअ जो या हवा जे दाब जो असर न थींदो आहे तंहिं करे इनखे वक़्त जी तुज़ माप लाइ इस्तेमालु करे सघिजे थो सेकंड जी नई वस्फ़ हिन रीति आहे जेतिरे वक़्त में सीज़ियम हिकु सौ टेटीह जे अड़े मां नव अरब उणिवीह किरोड़ छवीह लख एकटीह हज़ार सत सौ सतरि وقت निकिरंदियूं आहिनि ओतिरे वक़्त खे हिकु सेकेंड सॾिबो आहे इन सां ई हीउ लेक्चर पुॼाणीअ ते पहुतो हिन वीडियो खे लाइक करियो ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब करियो असांजो फेसबुक सुफ़ो पिण लाइक कंदा कमेंट्स में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा